मोड़ा भए? चार। मोड़ा चार, महारानी कै हैं? तीन। वो मताई मोड़ा चार, महारानी तीन, काय डेढ़ हो परो के सवा सवा हो परो? क्या? मोड़ा चार भए, जैसे तीन महारानी है। हाँ। सो हम हिसाब लगा रही कि हमो हिसाब नहीं लग पा रहो। जा कै रही सवा सवा हो परो के डेढ़ डेढ़ हो परो। चल। हैं? जैसे हम तीन महारानी हैं। हाँ। झुट्टू मुट्टू की। झुट्टू मुट्टू की। एक महारानी ये हो गई, एक ये, एक तुम। अच्छा। एक पुत्र इनके हुआ। एक इनके हो परो। एक इनके हुआ। एक इनके हो परो। और दो तुम्हारे। ओ मोई माता भाई कतर यार। क्यों? आ लगे हम दो घाई बील डाल दिखा रहो। और का? मतलब इतनो फाउंडेशन नहीं है हमारो। जाके जैसी आता हूँ खुशियाँ मना रहे। और का? चलो तो जाके। चलो अवध नगर की ओर चलते हैं। तुमने गली देखी? हमने पूछना, मुझे नहीं देखी। रास्ता देखी? ना। चलो जनी मानसन से पूछा चलूं। क्यों नहीं? आज खुशियाँ मनाएं, बधाइयाँ गाएं, मोय मांगी इनाम किताब मिले। चलो अवध नगर की ओर। चलो उतई घड़ाफोर है। हाँ, हाँ। अपने मोड़ा को बुला लें। ओ बेटा भिंडी लाल, इती आजा बेटा, आजा मोड़ा। बहुत जाके दुखन को मोड़ा है जो। जो तुम्हारी को है वो। हमाऊ मोड़ा है। जाके हओ जी के छूटा के लग रहे थे। हओ कछु नहीं कहो। आज जो इते भंडारे में रायतो पी गओ। अच्छा। रायतो इतनो पी गओ, कोई को पेट खलबला गओ। हैं, कौन अब तो चलो चलती हैं। चलो अवध नगर की ओर। अरे अवध नगर की डगरिया बता दो। अवध नगर की डगरिया बता दो। कहाँ राजा के महल बने हैं। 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 कहाँ पे ऊंची अटरिया दिखा दो। कहाँ पर ऊंची अटरिया दिखा दो। अवध नगर की डगरिया दिखा दो। डगर बतइबो तो बड़ा मजा पइबो। डगर बतइबो तो बड़ा मजा पइबो। डगर बतइबो तो बड़ा मजा पइबो। बतइबो तो बड़ा मजा पइबो। कर कर ऊंची डुंगरिया बता दो। कर कर ऊंची डुंगरिया बता दो। अवध नगर की डगरिया बता दो। ओ लाली। दुहाई हो, दुहाई हो। बधाई हो। ए। आई जो या महल। महाराज का महल आ चुका है लगता है। ओ माता, या तो भीड़ भाड़ बहुत दिखा रही थी। बहुत भीड़ हो रही है। हाँ, जई खुशियाँ मना रहे। खुशियाँ। जे का नाम अयोध्यावासी आए। ये सब अयोध्यावासी आए हुए हैं महाराज के दरबार में। अच्छा। सबको खुशी है। जा कही। क्या? अब ये सो करो, घड़ा को नेंग कर लो। क्यों नहीं? आजा मोड़ा भिंडिया। हओ। भिंडी लाल। बैठ जा, बैठ जा। आ लगो जो उंगियानो सूरत। अब कछु ना कहो, जो देशत को पैदा है, जो देशत से पैदा बहुत हो। कैसी देशत से? एक दार का भओ कि हमारे घर में डाकू आ गए भड़िया। अच्छा। अच्छा। हओ, हम ऊबे खटिया पे परी थी मचकोज्जा में। हाँ, हाँ। अच्छा। एक डाकू आओ, सो ऊने हमारे पीठ पे दोनालू बंदूक अड़ा दई। बोलो, जो कछु तुम्हारे पास हो निकाल दो। फिर? जो हाल पैदा हो गओ, देशत से पैदा हो जो, जैसे वैसे ही रह जो। देशत को पैदा है चारों। चलो वो नेंग करो। आओ, कर लो, नेंग कर लो, बेला। होरी आम घने महुआ घने, बिच बिच घने अनार गुलन की बावली। क्या? खानदानी है हमाओ तो जो घड़ा फोड़बो। का कह रही हैं? देखो घेला कैसो फूटो। हाँ, लाली हो। हाँ। अब ऐसो करो देखो, जब अपने घरे मोड़ी मोड़ा हो सो कितनी खुशी मनाओ। क्यों नहीं? दुनिया को लुटाओ पैसा और ना कपड़ा जाने का का। आज तो भगवान को जन्म भओ, तो हमाओ जिज्जी बाई हन से और जितेक भी हमारे अयोध्या वासी बैठे, सबई से हमाओ निवेदन है, आज घड़ा को नेंग सब जनी देओ। देखो, अपने ते मोड़ी मोड़ा हो सो खूबई नेंग दे, जो आ जा सो नेंग दे। लेकिन आज भगवान को जन्म भओ, हम जो देखें चाहती, हमारी जिज्जी बाई हन को, भाई बंधुगण को, भगवान को, मतलब जन्म को, हैं? हेलो। ये 20 रुपया हमारे श्रीमान डॉक्टर राम कृपाल जी की तरफ से खप्पर के नेंग में ये 20 रुपया दे रहे हैं। डॉक्टर साहब को हार्दिक शुभकामनाएं। ए कक्को, कक्को। हाँ। एक बात बताऊं? का कह रही? बुरा मत मानना। वो मत, रुक जा। बेपर्दा हो रहे हैं। बेपर्दा होई, काऊ ने दिख तो नहीं लओ। अलग का, जो दीन लाल जाने कहाँ से बड़ा को। कक्को। कछु ना कहो। कक्को। रुक तो जा। ये जो बब्बा कैसे टुक्की लगा देख रहो। मत ढांक दे, नजर न लग जाएगी। देखो तो आराम से मिस कॉल दे रहो अपनो कॉल। ये शर्म नहीं आउत बूढ़ी बाड़ी ताईं। भाई कतर याद कैसो है जो डुकरा। देखो, हमारी बहनें हने, सब जनी चली दे जाओ। देखो, आ जाओ, आ जाओ। सब जनी देओ जिज्जी बाई हरो। बहुत बहुत धन्यवाद। आज भगवान को जन्म भओ। भगवान की। खूब फलो फूलो और भगवान हमका जो नेंग दे, उके घरे मोड़ी मोड़ा हुइएं, और जो नेंग ना दे, उके घरे मोड़ी मोड़ी, मोड़ी मोड़ी। हाँ, जा से जल्दी पहुंचा दो अपना। हैं, आजा चलिया। काय बैठी जीजी गोड़े ताने। आ जाओ। काय तोमें बुलाऊं नहीं। काय बैठी जीजी गोड़े ताने, काय तोमें बुलाऊं नहीं। काय बैठी जीजी गोड़े ताने, काय तोमें बुलाऊं नहीं। देखो, और हमाओ केबो है जो पछाए बैठी उनसे भी। हेलो, ये 11 रुपया मनु राजपूत मबैया से, जो अभी यहाँ दहशत से पैदा हुआ है, वो 11 रुपया खप्पर के नेंग में दे रहे हैं। वाह। और जो भी माताएं बहनें, जो भी भाई, यदि भगवान के जन्म की खुशी हुई है, अरे तो 10-5 रुपए में कुछ नहीं बिगड़ता है। ये मालूम पड़ेगा कि भगवान का जन्म हुआ है। हाँ। आज ये ग्राम रगौली नहीं है, अयोध्या। ग्राम अयोध्या है। अयोध्या बन गओ। हाँ। और जिज्जी बाई रो पछाए बाई आप नहीं आ रही, सरकती आओ, चली आओ तनक देर तक घड़ा को नेंग दे जाओ। पैसा नहीं आ तो जो कछु चीजें बचते पहले हो घड़ा में चढ़ा दो। आओ, हाँ, भगवान को जन्म भओ। काय बैठी जीजी गोड़े ताने। देखो, अपनो मोड़ा हलकुट्टी दे रहो। हाँ, जो भी मोड़ा है अपनो। देखो, 10 रुपया दे रहो, भगवान के जन्म में घड़ा को नेंग दे रहो, भगवान ये सोई धा लगाउत रह जो। हाँ। काय बैठी जीजी गोड़े ताने, काय तोमें बुलाऊं। हेलो, ये 20 रुपया अजय पाल। 20 रुपया राजपाल टिकरिया से खप्पर के नेंग में दे रहे हैं, धन्यवाद। और टिकरिया भाई तुम चली आइयो। आओ, टिकरिया भाई चली आओ। और ये 21 रुपया हमारे भैया श्री हलकाई श्रीवास खप्पर के नेंग में दे रहे हैं। आहा, हमारे भाई, बड़े भैया मोहन को संगे ले आइयो। मोहन को संगे ले आइयो। और ये 200 के नोट में से 50 रुपया कमेटी की तरफ से खप्पर के नेंग में आए हैं। ओ मवई बाए देर ना करियो। ये भी तो है। कोई देरी भी नहीं करेगा। हेलो, और ये 50 रुपया हमारे भैया श्रीमान जय सिंह राजपूत जी और 50 रुपया करण सिंह राजपूत जी खप्पर के नेंग में दे रहे हैं। भैया जी को हार्दिक शुभकामनाएं। दे दे बप्पा, ते काय नहीं दे रहो? तो परेशान। सोने के महाराज। और ये 21 रुपया हमारे आदरणीय श्रीमान खुमान सिंह राजपूत जी कैथौरा से खप्पर के नेंग में दे रहे हैं। ओ आज दिन सोने के महाराज, आज दिन सोने के महाराज। हेलो। और ये 50 रुपया हमारे भैया श्रीमान हृदयेश राजपूत जी रगौली से खप्पर के नेंग में दे रहे हैं। सोने के सब दिन सोने की रातें, सोने के सब दिन सोने की रातें, सोने के सब दिन सोने की रातें, तो सोने के कलश धरा। रानी कौशल्या ने ललना चाहे, ललना चाहे, हाँ, ललना चाहे, ललना चाहे, हाँ, ललना चाहे, ललना चाहे, हाँ। हेलो। और ये 100 के नोट में से 20 रुपया गौरी शंकर राजपूत जी ग्राम मवैया से दे रहे हैं। ओ रानी कौशल्या ने ललना चाहे, रानी कौशल्या ने खुशियाँ छाई अपार महाराज। ओ सुरहन गऊ के गोबरा मंगा ले, सुरहन गऊ के गोबरा मंगा ले, सुरहन गऊ के गोबरा मंगा ले। एक दर अंगने लिपाओ महाराज, सोने के महाराज। दे दो, अरे दे दो बहू रानी कंगना, ओ ललना के अरे दे दो बहू रानी कंगना, ओ ललना के, दे दो बहू रानी कंगना, ललना के। सासो जो आवे करुआ धरावे, सासो जो आवे करुआ धरावे, हाँ, करुआ धरावे, हाँ, करुआ धरावे, करुआ धरावे, हाँ, करुआ धरावे, करुआ धराई देंगे कंगना, ओ ललना के। Hello, hello, hello. ये 30 रुपया उमेश विश्वकर्मा जी रगौली से। रुक जाओ। लक्ष्मी जो आवे लड्डू बनावे, लक्ष्मी जो आवे लड्डू बनावे, हाँ, लड्डू बनावे, हाँ, लड्डू बनावे। खा ले तू। ये दे खुशी नहीं है भगवान की, कैसो है? हैं? दे दो, सब जने दो भगवान को। देखो, भगवान को जन्म भओ, जो पछाए बैठे, उनसे भी हमारा निवेदन है, जिज्जी बाई हने घड़ा को नेंग दे रही और आप लोग उसी ठंडिया में बैठे हैं। सब जने दे जा। ओ मोड़ी। का कह रहे हैं? ब्याह की ध्यान आउत सो हमो जी पनियान लगत। पनियान लगत? कैसे? कछु ना कहो मोड़ी। हाँ। हमो ऐसो ब्याह भओ तो। कैसो भओ तो? ओ मोड़ी। हाँ। हमें जब ब्याह की ध्यान आउत सो जाने कैसो जी गड़बड़ होन लगत हमो। अच्छा। हाँ। मोड़ी हो। हाँ। हमारे ब्याह में तीन चार प्रकार की तो बैंड बजी थी। बैंड? हाँ। कौन कौन से बैंड बजे थे? एक वो बजो तो नांगन बैंड। पू, अच्छा। पू, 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 पू। और? उने नांगन बैंड बजाओ, पनिया आ गओ तो। यहाँ तो। अब पूंछ हलाउत आ गओ तो पनिया। अपनो बोल। और? एक ब्रास बैंड बजो तो। अच्छा, ब्रास बैंड। हाँ। और? हाँ, ऐसे कर रहो तो वो। और? नांगन बैंड बजो तो, ब्रास बैंड बजो तो, और एक हस्बैंड बैंड बजो तो। क्या? Husband band. ये कौन सा बैंड है? भाई कतरिया होती तब जो नहीं जानती। मैं नहीं जानती हूँ। जो बेटा हो, तुम्हें जो पतो नहीं है? ना। जो नहीं बजत? अभी मालूम नहीं। कबे बजत? कबे बजत? कौन से समय बजत? यही तो जानना चाहते हैं। तुम्हें पतो ही नहीं है। मुझे पता नहीं है। वो बेटा हो, जो और खतरनाक हो। का कह रही हैं? सही कह रही बेटा। क्यों? जब सब का नाम पाँव पखर जात, विदा मिदा होन लगत बेला सुपत, सो विदा हो जात। बेटा घरे आउती दई देवता पूजत। वो बेटा हो, अब जो बैंड को कोनो टाइम टेबल नहीं है बेटा। हओ, जो है बेटा, कब पहला तो पेठाई में बजे। कौन से बैंड? अच्छा, ब्रास बैंड, नांगन बैंड। हओ। और जो बैंड कबे बजे? जो पेठाई में बजत ब्रास बैंड। और देखो जोन वो का होत जयमाला कार्यक्रम। हाँ। उमें नांगन बैंड बजत। अच्छा। हओ। और जो बेटा ऐसो बैंड है। कैसो है? जो जिंदगी भर बजत। कौन सो? हस्बैंड बैंड बेटा। अच्छा। जो तो जिंदगी भर बजत बेटा, कोनो टाइम टेबल नहीं है ईको। ओ बेटा हो। हाँ। सुनो तो, तब तुम्हारो कक्का टीका के लाने आओ। लेकिन तुमने कक्का को तो नाव नहीं बताओ। सामने तो बैठो कक्का, देखो तो मुस्की आ रहा। कौन है? देखो तो मुस्की मार रहा तुम्हारा कौन। जी बप्पा। कक्का, I love you. अच्छा, इनके घर, तुम्हारे घर से हैं जी? आओ। तब ये हंस रहा है। तभी तो हंस रहे। सुनो तो। हाँ। कक्का टीका के लाने आओ, घुड़वा पे कसो पनमेसरो। अच्छा। हऊ, ये कसन से बांधे थी। क्यों? हमने वो बताई जो बंधो काय है। हाँ। सो बोली कि तनक बाउत। हऊ। अच्छा, मिर्गी आती है। तनक आउती, तनक झटका आउती, झटका। भूकंप जैसे झटका। अच्छा। हऊ। सो के कस दओ तो के जो गिरना पड़े पे घुड़वा पे से। फिर? वो बताई टीका के लाने आओ, हमारी संग की सहेली हती धनकुरिया, पनकुरिया, लड़कुरिया। सो सब बोली, "ओ जिज्जी, चलो रमकलिया को दूल्हा देख आएं, चलो रमकलिया को दूल्हा देख आएं।" अच्छा। हमारे लाड़ को नाव रमकलिया तो। रमकलिया। हऊ, हमारी बाई कहन लगत थी, "ओ मोड़ी रमकलिया, किते मर रही, बेर खावे जा रही, इते तो पवर जा।" फिर? ले मैं मकुनिया खाई, मैंने बेर खाए, करौंदा खाए। हम तो हऊ, छिंया चराउत जाती, छिंया चराउती, पार पे हऊ, मैं ले जाती हम छिंया। सुनो तो। हाँ। सो सब जनी बोली, "चलो रमकलिया को दूल्हा देख आएं।" सो हमें खो होलक उठी, हमने बाई, बोली, "काय?" हमने बाई हो, हमें तो दूल्हा देखने। बाई बोली, "भाई कटरिया, भाई गर्रा, तो दूल्हा का देखने? तो मड़वा मारवे आए, सो ते चारों घाल लीजिए।" अच्छा। देख लीजिए। मोए का पतवा लगो। सो वो का नाम जैसे टीका के लाने आओ, मैं गई सो छत पे चढ़ गई और कम से कम एक 30-40 किलो को छबला भर लओ चावलन को। चावल का? हाँ, हमने कही सेले घाल ले पाए थुए। अच्छा। 30 किलो को छबला भर के मैं छत पे चढ़ गई ऊपर। फिर? फिर भी ककनी नहीं करी रहती पुराने जमाने की। हाँ। मैंने बा पे लात धरी और टीका के लाने जैसे ही कक्का आओ, बा चटकी हती। फिर? जैसे ही मैंने दूसरो पाँव धरो, हाँ। 30 किलो को छबला, जा 1.5 कुंटल की अबला, बा ककनी चटकी। फिर? और सीधी कक्का के ऊपर गिरी, सो कक्का टाए टुइयां ठुस, मदाड़ बब्बा फुस। कहाँ? जैसे ही ऊपर गिरी, कक्का ने पुर्र कर दओ। वो बताई, मैंने देखो के कक्का के ऊपर गिरी, गिर पड़ी, मोए लगी शर्म, सो मैं गदबद दे के हाल भगी, भीतर आई मैं, ई की बात का भओ? मोई भौंरे फटी। अच्छा, भौंरे परी, फटी नहीं परी। अच्छा, का हो? सात फेरे लगते ना? हओ, ले सात नहीं, मैं तो 14 फटवाई थी। क्यों? हम तो पंडित जी से ठोक के कह दई थी। कैसे? हमने की 14 आज सात भौंरे आजकल उकलन लगी। अच्छा। हो, तुम तो 14 ठोक दो, वेल्डिंग कर दो जिंदगी भर के लाने। कभू उकले ना। और चढ़ाए में का का चढ़ोत हो? चढ़ाए में? हाँ। अरे। हथुनिया। क्या? हथुनिया। चल। और? नथनी। नथुनिया। हाँ। हंगन। कंगन। हो, कंगन चढ़े थे। उ लाली, हाला। हाला नहीं, भाला। बाला? और का? ओ हरदोनी। करदोनी होगी। करदोनी। ओ लाली, हायले। हायले नहीं, पायल। पायल, पायल। देखो। हाँ, पायल है। ओ मोड़ी। और? एक चीज और चढ़ी थी, तुम्हारे कक्का ने चढ़ाई थी। क्या? बा दवाई हमें सूट कर गई थी। क्या? बी दस्तबंद चढ़ाई थी। दस्तबंद? हओ। जब ये मोई रामदेई मोड़ी छूटा के दस्त लगत थी, तो एक कक्का ने जैसे ही दस्तबंद चढ़ाए, ऐसी दवाई सूट कर गई, हमारे दस्तबंद ही हो गए। अपनो बोल, यही के बाद मोई विदा भई। विदा हुई, फिर क्या हुआ? मैं खूब ही डरे आनी। अच्छा। खूब ही रोई, कक्का के घरे आई। फिर? मोय लओ सो मेरे बाय घर में बैठार दओ। और? तनक देर में जा कही वो मताई। उते पहुंची ससुराल में। हो। फिर क्या हुआ वहाँ? सब का हुआ, तुम सब तो जानती हैं। नहीं, बताओ तुम्हें कौन आए? बे दई देवता पूजे। अच्छा, दई देवता पूजे। हो, बे नहीं पूजत हाथे लगत का हो। हाँ, फिर क्या हुआ? मैं तो गोड़ बब्बा पे 4 से 10 हाथे लगा दए थे। फिर? ई के बाद बस भुतिया ही सो हमें बैठा दो। हाँ। हम उते बैठी रही, तनक देर में तुम्हारा कक्का जा कही पनवाड़ी से करिया रसगुल्ला ले आओ तुम्हारा कक्का। और फिर? मताई जैसे ही मैंने भी रसगुल्ला देखी, हाँ। हम वो मताई जी की लाने आ गए। मैंने तो आज तक खाई नहीं है। फिर? जैसे ही रसगुल्ला देखे तो वो जी धक पक होने लगो। अच्छा। कक्का बोलो, सुनो तो, हमने कहा है। हाँ। बोली, जी खा लो। हमने वो मताई लोग ठोक दो, मुझे नहीं खाने। मैंने नहीं खाए कभऊँ। अरे बोली, नहीं घुस जो खाओ जात। अच्छा। हमने की हम नहीं खा रहे। सो कक्का गुस्सिया गो। क्यों? उने तो लगूदा उठा लओ। हाँ। बोली, खा रही नहीं तो जबरदस्ती ठूस दे हम। सो मैंने नहीं खाओ, उने तो एक रसगुल्ला लओ, तो जबरदस्ती ठूस दओ मुंह में, आधो भीतर आधो बाहर, पूरा सीधा टपक गओ मोड़ी, मैंने नहीं खाओ। फिर क्या हुआ? एक ही बात का हो, कक्का बोलो, सुनो तो, हमने कहा है। बोली, जो हमने चढ़ाए में चीजें चढ़ाई थी, वे उतार दो। अच्छा। हमने वो तो क्या करो, खाली हम नहीं उतारती, हमारे तो चढ़ाए में चढ़ी। हाँ। बोले, उतार दे, वे कौन घर की यहाँ है? मांगे की हती का? ये पनिया खा ले जाने की मांग के लेता होता हूँ। अच्छा। हओ, सुबह हमने की हम नहीं उतार रही, बोले, उतार रही नहीं तो हम पुट्ठी लाल कर दे। हमने की जो बड़ा सो ना फुले दे। सो मैंने डरन के माए हथुनिया उतार दई। फिर? हंगन उतार दई। हाँ। हायले उतार दई। पायले। ओ, हरदोनी उतार दई। करदोनी। ई के बाद कक्का दस्तबंद उतारन लगो, हमने की तोरे पाँव परे जी ना उतार, दवाई हमें सूट कर गई। बोलो, जेई तो सांसे मंगाए के उतार रही, नहीं तो हम डेढ़ों का दे। फिर? मैंने डरन के माए मोड़ी, जैसे ही वे दस्तबंद उतारे। फिर क्या हुआ? मोए ऐसो छूटा को दस्त लगो, पूरो मेरबाओ घर ढड़ोर गओ। वही में तमाओ कक्का कंडी सो उतरा गओ। अब कछु ना कहो लाली, ब्याव की कौन भूलत ऐसी। फिर क्या हुआ? अब अपनी बताओ, का भओ का है? नहीं बताओ, का भओ फिर? कछु नहीं कहो, मोड़ी। अब का भओ, भोर हो गओ, समय हो गओ। अच्छा, भोर हो गया। हाँ, भोर हो गओ। अब लाली हो, जा क्या? क्या? चलो। चलो। चले? हओ, आ जाओ, आ जाओ। चलो, अलग हम मोड़ा रहू जे दूध पे वाले हो गए। और मैं वेदों में सुन आई, मैं पुराणों में सुन आई। का? अरे कौशल्या, अरे कौशल्या जाए ले ले।